पिले एबे गोटे ट्रिगोनोमेट्री गोटे बढ़िया क्वेश्चन सॉल्व करवा आउ फ्रैक्शन ऑफ सेकेंड रे तो एठी लिखा है cos स्क्वायर 22 cos स्क्वायर 68 ए लिखा है sin स्क्वायर 22 sin स्क्वायर 68 माइनस sin स्क्वायर 16 cos 16 sin 74 एबे टे मार्क करो मु गोटे कोन कांसेप्ट लगे चाहूची आमे से 90 माइनस थीटा 90 प्लस थीटा लगेबानी आमे खाली एती जानिया दरकार sin a इक्वल्स जदी cos b हुए ताले a प्लस b 90 डिग्री हो तुम को सर केन देखाओ तुम मैंने निजे टेबुल जानिछ sin 30 जा हबो cos 60 से हबो a प्लस b 90 डिग्री sin 60 जा cos 30 से हबो तो a प्लस b 90 डिग्री से बोले मु जदी कहबी sin 10 केते हबो तुम को cos 80 दिरा मिसी के 90 हबा दरकार बस एठी ना कोन करिया ना cos स्क्वायर 22 है cos स्क्वायर 60 अछि ना एठी हम sin केते पकई परिबा ना sin स्क्वायर 22 पकई परिबा अच्छा एठी जो अछि sin स्क्वायर 68 हम कोन पकई परियो को ना cos स्क्वायर 22 बढ़िया से मार्क करो cos स्क्वायर 22 sin स्क्वायर 22 1 sin स्क्वायर 22 cos स्क्वायर 22 1 ऊपर तळ 1 हे गेला किंतु आगे की रहला ना 1/2 क्लियर एबे कोन देले ना माइनस देले जदि माइनस दे देले एठी कोन रहला को ना sin स्क्वायर 16 ध्यान दे देखो sin स्क्वायर 16 एटा तो प्लस ही हे जो कना माइनस कॉमन नै छी अच्छा मते कहलो ए जो cos 16 अछि आ sin 74 अछि त आ जगह मु कोन लिख परिबे ना सर cos 16 ले परिबे cos 16 केते हे गेला ना cos स्क्वायर 16 ध्यान दे कि को एबे कहला ना sin स्क्वायर 16 आ cos स्क्वायर 16 आर वैल्यू भी 1 हे गेला तो 1/2 माइनस 1 फाइनली होची -1/2 ऑप्शन ए इज द आंसर थैंक यू जय जगन्नाथ।